त तव्हांजा जेके उहे ॻाइण वारा जो जेको लबोल जो जुज़ियात आहिनि मौसिक़त आहिनि उहा तव्हांखे घणो मतिलबु असरु रखंदी ज़हन ते असर अंदाज़ थींदी तव्हां ॾिसंदव त तव्हांखे न थींदी थी। ऐं ॿियो वरी इहो आहे त आवाज़ जे ज़रिए तव्हां तकलीफ़ पाण पंहिंजे ज़हन में पाण ठाहियो था पंहिंजे हिसाब सां ठही वञे थी तव्हां पंहिंजी पसंदि जी शख़्सियत ठाहियो था, सा। था, था मिसाल तौरु को बादशाह सलामत जेको रोल आहे को ड्रामे में रेडियो ते

जारी कयो था या वरी आवाज़ ॿुधनि था जेके बि जे असांजा हूंदा आहिनि उहे शख़्सियत खे पंहिंजे मदद नज़र रखी करे ख़त लिखंदा हुआ वरी उहो उन्हनि खे पंहिंजो निशानियूं चवंदा हुआ त तव्हां पंहिंजी का अहिड़ी निशानी ॿुधायो जीअं असां यादि रखूं तव्हांखे छा पसंदि आहे केॾो न उहो सुठो अंदाज़ हूंदो हुओ हाणे उहो दौरु ख़तम थी चुको <laughs> <laughs> आहे सफ़ा ॻुणियूं भरिजी वेंदियूं सही यानी की असां थकिजी पवंदा हुआसीं लिफ़ाफ़ो खोलण में ई असां थकजी पवंदा हुआसीं पढ़ण त थी परे गाल जी ॻाल्हि ऐं उन में बि वॾी दास्तानू लिखियलु हुयूं न त थोरी ॻाल्हि लिखियलु हुजे छो जो उहो ज़मानो ख़तनि जो हुयो न ऐं असांजे करे मां सम्झा थो त पोस्ट ऑफ़िस वारनि खे तमामु घणो फ़ाइदो पवंदो छो जो ख़त एतिरा माण्हू लिखंदा मजबूर थी छो जो उनमें त ज़मानो रुजो त घणनि त उन ख़तनि जी किताब बि लिखिया त

ਅਨਨ ਤੇ ਬਖ ਤਾਂ ਸ਼ਾਹੂਲ ਕਰਨ ਬਾਕੀ ਅਠਕਾ ਦੇਵਿਆ ਅਠਕਾ ਦੇਵਿਆ ਇਨੀ ਹੁੰਦੋ ਬਾਕੀ ਦਾ ਵਾਹ ਬਿਹਤਰ